छत्तीसगढ़ के 90 विधानसभा क्षेत्र म आम आदमी पार्टी के कार्यकर्ता ऑक्सी मित्र बनके घर-घर म जाके ऑक्सीजन जांच केंद्र बना के मनखे मन के हाथ सैनिटाइज करा के अउ मास्क लगाए के बाद सुरक्षित ढंग ले निःशुल्क ऑक्सीजन जांच अभियान चलावत हे। प्रदेश म 2000 ऑक्सीमीटर डिजिटल मशीन, तेमा के प्रदेश के जम्मो 90 विधानसभा क्षेत्र के जम्मो गांव अउ शहर म निःशुल्क ऑक्सीजन जांच हो गे हे। बिलासपुर जिला के छह विधानसभा क्षेत्र बर 60 ऑक्सीमीटर मशीन अउ बिल्हा विधानसभा क्षेत्र बर 10 डिजिटल पल्स ऑक्सीमीटर दिल्ली के आम आदमी पार्टी के मुखिया के द्वारा प्रदान करे गए हे। हेल्थलाइन के एक रिपोर्ट के मुताबिक ऑक्सीमीटर के डिजिटल स्क्रीन म ऑक्सीजन सैचुरेशन लेवल 95 ले 100 के बीच दिखाई देवत हे, त ओह नॉर्मल माने जाथे, अउ 92 या ओखर ले नीचे दिखाई देथे, त डॉक्टर के सलाह लेना उचित माने जाथे। हाइपोक्सेमिया या ब्लड टिश्यू म ऑक्सीजन के कमी होए के संकेत एखर से पता चलथे। एखरे जानकारी बर ऑक्सीमीटर के उपयोग लाभदायक हे। कोरोना के संक्रमण काल म शरीर म खून म ऑक्सीजन के कमी होना बड़का खतरा माने जाथे। तेखरे बर ऑक्सीजन जांच अभियान आम आदमी कार्यकर्ता मन के द्वारा ऑक्सी मित्र बन के कराए जावत हे। बिलासपुर जिला में छह विधानसभा है, छह विधानसभा बर 60 ऑक्सीमीटर आए हैं। हम एक विधानसभा में 10 ऑक्सीमीटर देथन और हमारा कार्यकर्ता घर घर जाके काल ले सबके जांच करना शुरू कर देही और सबला विश्वास हो जाही, कॉन्फिडेंस आ जाही, विश्वास बन जाही कि हमन ला कोई खतरा के बात नहीं है ये ऑक्सीजन लेवल चेक करे में। ये आदमी ला विश्वास हो जाए, मालूम पड़ जाए, ये सबसे बड़ी बात है। ये हमर वो है कार्यक्रम और ये कार्यक्रम सफल होए, ये